एक समय के बात हरे, एक ठन गांव में अब्बड़ पुराना घर रिहिस। वो गांव के रहइया मन के कहना रहे कि वो घर मा एक आत्मा के वास हे, जेहा रात कन अजीब अजीब ढंग के आवाज निकाले। गांव के आदमी मन में काकरो हिम्मत नइ रिहिस, जे वो घर मा रात बिता सके। एक झन अइसे आदमी, जेकर नाम विमल रिहिस, वो ह ओ घर मा रात बिताए के अउ वो रहस्य के पता लगाए के पलान जमाइस। फेर एक दिन बिरबिट अंधियारी रात कन विमल अपन संगवारी मन संग वो पुराना घर मा जाए बर निकलिस। सब डरावत डरावत घर तीर में पहुंच गए। ओ रहस्यमयी घर के कपाट हा एक दिन खुल्ला रहाय। अब सब जइसे अंदर डहर गिस, उहां एकदम अंधियार अउ सन्नाटा रहाय। पूरा घर हा सिम्मा ले करे। विमल ला एक डहर के दीवार में एक सुग्घर टुरी के फोटो टंगाए मिलिस। वो टुरी के फोटो ला देख के अइसे लगत रिहिस कि वो भारी उदास रिहिस। फेर उही समय में एक भारी हवा के गरेरा करे बर धर लिस, अउ दीवार मन में एकदम डरौना डरौना छाहिनिया दिखे ला धर लिस। सब डरा गे, तभो ले विमल नइ डराइस, अउ एक ठन खोली मा खुसर गे। उहां ओला एक ठन डायरी मिलिस। वो डायरी ला विमल खोल के देखिस, ओमा एक लड़की जेकर नाम रमशिल्ला रहे, ओकर बारे में लिखाया रहे। रमशिल्ला ओ घर के मालकिन रिहिस। वो एक बड़े दुर्घटना के सती मर गे रिहिस, जेहा अपन एक गवाए खुशी ला पाए बर वो घर मा आज भी भटकत रिहिस। विमल ये डायरी ला पढ़िस अउ ये बारे मा पूरा जानिस। अब विमल वो टुरी रमशिल्ला के आत्मा ला शांति करे बर गांव मा एक पूजा करवाइस, जेकर बाद ओ घर मा एक चमकत रोशनी दिखे ला लाग गे। वो रोशनी अउ कुछु नहीं, बल्कि वो रमशिल्ला के आत्मा रहे। सब गांव के मन देखे ला धर लिस। ओकर आत्मा हा विमल के धन्यवाद करिस, अउ खुशी खुशी ओकर आत्मा ओ घर ला छोड़ के चल दिस। ये कहानी मा विमल वो रहस्य के पता करिस, बल्कि वो रमशिल्ला के आत्मा ला शांति घलो करिस। मतलब गांव के समस्या ला समाधान करे मा विमल के बहुत बड़े योगदान रिहिस। आज वो घर एक सामाजिक बैठक जगह बन गे।